जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप सबो झन के जोहार करत हव, प्रणाम करत हव। मोर वीडियो में आप मन के स्वागत है संगवारी हो। तो संगवारी हो, आज हरे हरेली तिहार, छत्तीसगढ़ के पारंपरिक तिहार हरेली। तो हरेली तिहार के आप सबो जम्मो संगवारी मन ला, दीदी भाई बहिनी मन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। तो हरेली तिहार हरा भरा चारों तरफ है ना, खेत खलियान में हरा भरा रहे, यही मैं कामना करत हूँ। आप मन के जीवन ह सदा हरा भरा खुशियों से रहे। तो संगवारी हो, आज हरेली तिहार पर अभी तो मैं अपन मइके में हूँ, लगभग 2 से 3 दिन हो गए हैं ना मइके में हूँ। तो आप मन ला मइके के हरेली वीडियो देखे मिलही संगवारी हो। वीडियो अच्छा लगे तो आप मन लाइक शेयर और जेन मन सब्सक्राइब नहीं करे हो, मन जरूर सब्सक्राइब करो संगवारी। तो चलो देखो हरेली तिहार में मइके में कैसे मनाथे ओला। संगवारी हो, वीडियो में आप मन कंटिन्यू बने रहो। चलो देखो। संगवारी हो, हरेली तिहार है, लेकिन हमन के गांव के, मतलब गांव में ना लगभग 8 दिन नहीं, 5 से 6 दिन हो गए संगवारी, बहुत ज़्यादा बारिश होत रहिस, सबके तबीयत खराब है। हमन के तरफ के गांव में ना सब कोई के तबीयत खराब हुआ संगवारी हो। महू ला भी दो बार बुखार आ गए है ना, एक बार थोड़ा दिन पहले आए से जेमा वीडियो शूट वगैरह नहीं होए, 8 दिन पहले आप मन देखहू कि 8 से 9 दिन पहले कोई ब्लॉग वीडियो शूट नहीं होए से। अभी फिर मोर तबीयत फिर खराब हो गई संगवारी हो। अभी जस्ट मैं थोड़ा देर पहले डॉक्टर के ले आत हूँ है ना, तो आप मन ला बता देता हूँ कि आप मन सावधानी पूर्वक रहू। मौसम बहुत ज़्यादा खराब है भाई, एकरी वजह से सबको ले बुखार हो जाथे। तो हमर के तरफ तो सबको भी बुखार आथे, सबको ले सर्दी बुखार खांसी। आप मन के तरफ कैसे है मौसम के हाल, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो चलो देखत हन, एमन पूजा करना स्टार्ट करत है, है ना, तो आप मन ला पूजा के वीडियो बतात हूँ। जेन बनात हूँ तो वीडियो। कुछ बोलना चाहत तो बोल सकत हस। बंदरिया, कुछ बोलना चाहत तो बोल सकत हस। जानेगा। गाना भी गा सकत हस। तो अभी एमे पूजा होथे संगवारी हो, घर के पूजा हो गए, बाहर के पूजा होवत हे, ओकर बाद काकर पूजा होही ओकर बाद रे? नांगर के, नांगर के। कौन मर के? क्या सोने का सूट? मैं करा था तो। संगवारी हो, तो चलो जाथन अब कोला। कोला कहने के मतलब कि घर, कोला के ठाव घर ओमा मतलब कि बारी, गाय मन के भी पूजा करे, गौ लक्ष्मी मन के पूजा करे, गौ जहाँ बंधाथे वहाँ कोठा के पूजा करे। तो पापा के संग मैं भी पीछे पीछे आत हूँ, तो देखो कैसे पूजा होथे ओला। संगवारी हो, हमन आए हन, देखा कोला, अरे देहे, त कुछ बोलना चाहत हे जी? बोल। अभी नहीं बोलना चाहत मैं, हम वीडियो बना बाद बोलना। देखा। संगवारी हो, मैं भी खात हूँ भजिया दे। भजिया खा के खात हूँ। चेहरा तो नहीं दिखा, चेहरा देख के बनाना था, चेहरा देख के बनाना, थोड़ा चेहरा लाओ। देखे? हाँ, दिखाते। बजरा बनाते रहते हैं। जाली लोढ़ा देना वाला। मैं थोड़ा चाबी। तो आज और हाथ नहीं आता। तो बढ़िया बन गया अरसा है। संगवारी हो, मेरे बनात हे गरमे गरम भजिया। ये देखो, इतने गरम गरम भजिया बनत हे, एती मैं गरमे गरम भजिया भी खात हूँ, है ना। तो चूल्हा पर बनत हे भजिया गरमे गरम, मजा आ जाथे ना। कोन कोन ला बारिश के मौसम में भजिया सबसे ज्यादा पसंद है, कमेंट करहू। मोला बहुत पसंद है भाई, पानी गिरत हे तो भजिया खाए के मजा ही कुछ और होथे। संगवारी हो, अभी हमन आए हन कोला घूमे ला। आज तैं कैसे खड़े हस? आज सब बढ़िया चाची? हाँ, बढ़िया। हाँ। का करे आए जी? का करे आए हैं? घूमे तो आए हैं, देखे आए हैं। का देखत हो? तैं जेला देखा, तैं तो घुमा लाए। का मैं देवल देखाया हूँ, खीरा, हाँ। ककड़ी घूमे के फरत। दो नहीं फरत, दो, वो दे। ए, इटकी, इटकी बर है तब। तब फरही नहीं, तब अभी दे दे, फरे चालू होत है। हाँ। चल दिस का जी? हाँ, हाँ। आए है काय? बढ़िया चाची। पापा मन नोनी मन बढ़िया है? हाँ, सब बढ़िया। तुम बढ़िया? हाँ, कहाँ है पंकज मामा? और घरे से महाबा अब लड़का मन सब आए, नहीं देखे हम। करा बुलाए है। हाँ, हाँ। घरे से महा, हाँ। हाँ, हाँ, लेवा ना, हाँ, हाँ। हाँ, हाँ।